संगवारी हो, कैसे हव आप मन हा? कमेंट करके बताहू। अउ अभी हमन जावत हवन, कहाँ जात हन दीदी? दुकान। दुकान जात हवन। हाँ, बारिश होए, दिखात हव आप मन ला, बहुत ज्यादा बारिश होए संगवारी हो। आहा दे, रोड के हालत बहुत खराब है, सरकार मन ला ध्यान देना चाहिए। भावत वहा दे। सरकार मन ला ध्यान देना चाहिए। त गा? निपानी गांव के सरकार ध्यान नहीं देती। हाँ, मटिया गांव के सरकार ध्यान नहीं देवत। निपानी गांव कथव, मटिया गांव। त बड़े सरकार, सरपंच महोदय जी ध्यान दे कृपया करके, नाली वाली को बढ़िया साफ सफाई करवाए और बनवाए। कि हम दोनों बहनें का निवेदन है, नाली में पूरा पानी भर जाता है, पूरा घर में आ जाता है पानी, बड़ा दिक्कत जाता है फैमिली लोगों को। चकाचक बनना चाहिए रोड आने आने दिन में। हाँ। ना। हाँ, अभी 5 साल के लिए आप मन हा बने हव, तो बढ़िया ध्यान देहू, रास्ता वास्ता ला क्लियर बनवाहू। अवैया जवैया मन हमन ला देख के वहाँ हाँसत हवे। चल रे बाबा, ब्लॉग ला अभी कुछ टाइम के लिए बंद करथन, दुकान जाथन, दुकान आए के बाद आप मन ला मिलबो। हो अवैया जवैया मन ला कतना तकलीफ होवत, वहा दे, एक गड्ढा म खुसर जाही का बाइक अइसे कहिके, वो बेचारा मन ले देख निकालिस हे कल। काबर कि का पता रे भैया, अंदर में का हे, तेला कोन जानत, पानी हवे त। दू झन बुधारू समारू मन दोनों भाई अपन बहिनी बहिनी हे, घर की ओर प्रस्थान करत हे। देखो संगवारी हो, हमर सतनाम भवन के जैतखाम हरे, हमर गांव के। पता नहीं झंडा कहाँ चले गे हे। हाँ यार, झंडा कहाँ गे हे? ध्यान देव भाई साहब हो, थोकुन हो, ओतना धुरिया जात हन मस्त। अउ टिकली, पाउडर, क्रीम लेवा जात हन। अउ मौसम खराब दिखत हे। मस्त लगत, मौसम बहुत सुहाना है संगवारी हो। आप लोग भी मजा लेना चाहते हो तो मौसम के सुहाना में बाहर निकलिए। बाहर निकलिए घर से और देखो बारिश होने की संभावना है, पता नहीं आवत आवत भींग जब। संगवारी हो, हमन आहन फैंसी सामान ले बर, यहाँ दरवाजा बंद है। अब का सोचत है दीदी, का करे के विचार है? घर जात हन। घर जाबे? दूसरा दुकान में देखते हैं। हाँ, अउ खोल दी त घंटी बजा। सिर्फ अतना बस टिकली है। एती ले ना साथ के। ये दुकान गे रहेन बाबू के लिए चटोरे लाहन रे। ये ओल खाथे, एल खा, झिल्ली ल खा। थूकही देखबे, थूकही। थूक दे। थूकत हे। काबर बांधत हो अब तक ला? ए, काके चाय पियइया ही ना, पारा बस्ती के लिए देवे? हैं? आगे के पारा बस्ती के लिए। अच्छा, दे बर हरे। दे बर। ठीक है, बढ़िया है। चाय पीही, चाय पीही, अवेला का ठन पुट्टी देवे का गला दू ठन नहीं देना है। एक ठन ठन पीते हैं गला। दू ठन, दू ठन दे दू, चलो, सिरा लेना सामने। एक खाने का दे। पी, काके चाल दे। अब पी, धान ले लेके बेरवाला दे। अब का कर? मैं कैसे झूपा थे दे। लाडो, ए लाडो, काके चाय पिएगी रे? संगवारी हो, बघारे के बाद कैसन हे हाथ, काय काय हे रे? का खात हे बाबू? को संगवारी हो, कैसे बोल मस्त। आप भाभी माँ। वाह, तो डिस्पोजल कम हो जाई भैया, दुए घंटा मांज लेबो भले। नहीं, नहीं, मांज लेबो। मोला खाली वाला लाडू। का समय बुकू सन। खाली वाला लाडू सब दिन चाय वाला। खाली वाला लाडू एक कन पीबो। खाना खाई तो जाई जाना। देखो मोर खवई ला, देखो, हैं, एती ध्यान से देखत रहो। ये ऐसे। अब देख, एकर स्वाद बदल गे, एकर स्वाद दुगुना हो गे संगवारी हो, इसने खा देखो कभी। तो फिर गुड़ लहू डालूं कहा दूंगा, सीधा मत रहा है कि। नहीं हो सके, सीधा खा दे। लेकिन नहीं, और डाल दे, डाल दे, गरम लगी हो, मस्त लगे हो गए। पूरी तक कैसे करी? सब अपन ले गिस, लोटा लोटा दे, चाय बने से खाने पधारे। तब बने लागी दई, अतका पान बने आ, वो पूरा ना। हेलो गाइस, कर दे। जिगर डांस करके दिखा दे बेटा। तो देख, बाय कर दे, बाय। टाटा। टाटा बोल, बाय। ये बेटी, वो राज दुलारी है। देखो संगवारी हो, मिलो रेडी हो। ए बाबू। दीदी धरे जात हे। ए, भूरी बेटी हो। कहाँ हो गे? ए बेटी, ए बेटा, ए दे। हाँ से। ये नाम निकले हे संगवारी हो, एकर नाम आप मन ला। एकर नाम मतलब बता दे। संगवारी हो, एकर नाम रखे हे हिमांशी। गूगल में नहीं आते। हिमांशी नाम रखे संगवारी हो, एकर नाम देखो कितना मस्त क्यूट है। पठानी सठानी नाम आते सबको। बहुत प्यारी है। हाँ बेटी। ये देखो, ये लइका कइसे करत हे, पा हे कहिके। दीदी हे बेटा, दीदी ल पा हो। दीदी हे, पाबे? ये ले, पा। पा। नहीं पास। अब मम्मी ल दे दो। दे दो। कौन ना दो? मम्मी ल दे दो। माँ कहाँ से? के मिर्ची भजिया है संगवारी हो, देखो। हमने क्या पूछा? हमने क्या? मैं खाऊं। ले। चल, ए, इधर चल, हाँ, जा, जा। संगवारी हो, एक बार फिर से इड़हर के सब्जी बनात हे। ओ दिन के सब्जी इतना स्वादिष्ट रहिस, ते माँ दूसरैया बार फिर से बनावत हे। हमर घर कढ़ी बहुत पसंद आथे सब ला।